राम राम बेणो, आज मैं थाने बुध आठियों की कथा सुणास्यूं। बुध की आठियों आवे तो ई दिन आ कथा सुणीजे। आ कथा सुणिया के है के बेटे की लंबी उम्र होण खातर आ कथा सुणीजे। किमी हारी बीमारी अड़चन आवे नी तो आ कथा सुणर बुध आठियों बिने देवे तो बिंगी दूर होवे, विपता दूर हो जावे, बिंगो संकट हट जावे। तो बेणो लियो मैं थाने कथा सुणाऊं, थे प्रेम हूं सुणियो। तो एक साहूकार नी जको बा आपगे करते के काम एक बेटो और एक बेटी। बेटे को नाम तो बुधियो रख दियो और बेटी को बुधली रख दियो। अर आपगे काम करती अर आदमी आपगे करतो के काम है जमाई कई दिन हो गया, हारी बीमारी आगी, रेयो कोनी, उठ गयो अर आपगे एनी बीमार हो, काम करता कोनी। बा करती के काम घरां में काम करती, आटो पीसर आवती, दिन के बेगी जावती बुधली की माँ। जावती जन आपगे के करियो के काम, एक झोली मांड ली, पहला घाघरिया कुर्ता पहरता, मोटी जेब लगा ली। आटो पीसती पीसती बी मां आपगे करती के काम है, पाइयो आटो भी जेब के मां घाल लेती। बा आपगे हाथ जोड़ के आ जाती, ले भाई थारो आटो पीस दियो, तो बिने पिसाई देता, एक रोटी को बिने आटो दे देता। के ले भाई दे दियो, और बा पाइयो आटो घाल ल्यांती। ल्यांती जन भाई एक रोटी को की चार पांच घरां में करती, ले भाई एक जाबलियो है म्हारे सुबह शाम को आटो पीस जाए, तो बा दिन के बेगी जावती, सुबह शाम के एक एक जाबलियो भाई टाटियो भर भर के पीस आती और घोली आती। की चार पांच घरां 3-4 किलो आटो थोड़ो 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 करता ही जाई आती, फेर आती घरे फेर जाती। हो गयो जन एक दिन आप कई दिन हो गया करती ने, कह लियो तो की भेळो कर लियो आटो, अर आगे काम देसी, कदे जाईजे कोनी, और हो जे, हारी बीमारी हो जे, अर आपके की आटो है जो आपणो टाइम पास हो जे, तो बढ़िया टाइम पास हो जे तो टाबर पढ़ा दिया, लिखा दिया बढ़िया। एक दिन या कह, बेटा तू मेरे सागे चाल, पीसणो सीख ले, कितो को गाळो घालूं, कितो को नी, तो कदी कोई हारी बीमारी सो है, कदी जाणो पड़ जाए तो तू आटो पीसे। बुधली सागे जावती, चाकी फेरती, बराबर सागे पिसावती, जब वो बेगो सो आपगे बा तो बाहर आ जाती, बा कहे, माँ, बा चाल अर बा आपगे आटो घाल लेती, के माँ, वो काम गलती है, के चोरी करनो अन्न गो आछो कोनी, धोळो चीज है, अन्न की चोरी करस्या नी तो आपां ने पाप लागसी, के तू चाल की कोनी के। उठ जा। तो बा बुधली के करती, भगवान ने मानती बहुत ही, राम राम करती तो चाकी फेरती तो ही बा राम राम, नावती तो ही राम राम, सारा दिन भगवान के मंदिर जाती, हे भगवान सब ने अन्न धन दे राखे, इतो म्हाने ही दे जको मैं भी घर में आछो करे। मेरी माँ कितनी दोरी है, आटो पीस पीस के चोरी कर कर ल्या के टाइम पास करे, भगवान पेट भूखो है, तू यां कर दोष ना लगाई, तू म्हानो आपके आछो दे घर में। तो बुधली तो आपके उठ गई, माँ के कोई पीर में इसो काम हो गयो और जाणो पड़ गयो, तो कह बेटा तू आटो पीसे। बुधली गई जो कोई ना, कह तू जावे नी तो मेरे लोग घाघरियो पेर के उड़ जाई कह, यार दिन गई कह यही ना जाई जो को बिंगे जेब लगेड़ी है, तू तो कटे यही उड़ जेली, अर आपके आटो कटे बिना टाइम पास कोनी वाला। बा तो गई जाके आटो पीस के, हाथ धो के झड़का के सारा गाबा आगी। बण आपके दो रोटियां आटो। कह बेटा कितना जना हो थे घर में? कह मैं तो तीन जना, अरे मेरी माँ काम गेड़ी है कह। तो कह ले कह बेटा तीन रोटियां आटो दियो, पो ले, दो को कणी दे दियो, तीन को कणी दे दियो, बांगे आटो भी तो हो गयो, टाइम पास हो गयो। बिंगी माँ आई 7 दिन आगे के बुधली आटो कितो को भेळो करियो है तैं कह, की बेच दियां जको पीसा मैं आगलो बेच गई। के माँ मैं तो की कोनी ल्याई। के क्यों कोनी ल्याई? के मैं तो, तू तो नी चोरी करती, मैं क्यों लिखूं? भगवान के घरे तो चोरी करेड़ो लिखीजे ही लिखीजे, बेईमानी करेड़ी लिखीजे ही लिखीजे, धोखाधड़ी करेड़ो लिखीजे ही लिखीजे। मैं तो धोखो कोनी करूं, ना बेईमानी करूं, ना मैं चोरी करूं। अर मन तो दियो नी, बितो लिए बितो ही पो गया ने घाल दियो के। अर मैं तो आटो तो पीस ही जना बा उठ गई। आगे गई जना आपके बी माँ यां के निकल मेरे घरूं के, मैं तने राखूं कोनी के। के इयां तो मैं निकलूं कोनी, थारे दाग लागसी, मेरे ही लागसी, मन ब्याह के घाल दियो, मैं फेर आऊं कोनी के। तो बार भगवान ने पूजे, हे भगवान मेरी माँ मने काढसी, मैं कियां करस्यूं के। तो भगवान कह ले भाई बुधली ने की सोचनो पड़सी, देनो पड़सी के। आगे गई जन कह तू भाई ना एक कर बुधली ने घाल दे, बुधली तो म्हारो आटो बितो बितो पीस के दे, तू तो जेब भर के ले जे, म्हारो आटो कम हो जे। अर आज तो मैं 2 दिनां पिसायो नी, म्हाने तो 3 दिन आटो हो गयो के, तू तो आटो रखे के। तेरे कोन कोनी, अब कमाई बंद होगी। जद बा आवते ही बेटी ने कूट पीट के बारे काढी जन कहिए तो ना काढ माँ, ब्याह के घाल्यां। के जा बेटा, इने कोई मिले नी, तने पहल पोत मिले नी, बिंगे तिलक करिए, बो ही तो बर ढूंढिए। आगे जावे नी, जठे ही आप बिंग गली जावे, बी में कालो कुत्तो मिल जे। न बामण नाई छोरा ने भेज दियो, सागे उठ गया, आगे गया जना जावे जकी गली में। सारे फिर आया, के करां, अब कालो कुत्तो मिले माँ का बकड़ जा, कठे ही ना जाई, बिंगे तिलक करिए, बिन कुत्ते ने लिए ही के सागे क्या। जागे बिंगे तिलक करिए, के ले भी कुत्ता, तू यां करी तड़के बीन बण गे म्हारे घरे आ जाई के। परसों का आ जाई, 3 दिन तो दियो के। 3 दिनां आ जाई, 3 दिनां बुधली ने ब्याह के तेरे सागे घाल दियां, मेरे भले की है, बहुत ने कमा के घाले, ची तू घाले। अब कुत्तो बठे बैठ्यो जण देखे आपके तिलक कर दियो, कुत्तो कई दर लार लार आगे घर देख गयो, उठ गयो। गयो जण बुधली सिंवरे, हे भगवान, कियां करस्यूं? जण बींगी माँ कहे, ले ले, अब तो सीड़ना देणा ही पड़सी। सारी कहे, ए बुधली को ब्याह मांड्यो है, कीं सा करसी, काला कुत्ता सा करसी ना, ए पापण है तू तो कहे। के थी चुप रो कहे। जद कहे, ले ए मैं सूट दूं, ओ सिड़ा दी, ले ए बापड़ी ने ओ घाघरियो सिड़ा दी, ले ए बापड़ी ने मेरे कने ओम पड़े, इंगो टूम घड़ा दी, इंगो ले तू कोई के भांडा बणा दी, तो बा ले लेगे जावे, बीं कने कीं कोनी। जागेर के ले भाई दर्जी ने कियो, मेरे बुधली का गाबा सिड़ दे ना भाई, रामगोर बुधली को ब्याह है, मैं तो बां खातर कपड़ा सिड़ां, म्हाने तो टेम कोनी, आगे जा। आगे गई जद देख तो कोई कोनी सिड़े, कोई नी। आगे टूम वाला कन गई, के ले भाई एक चांदी की पजेब कर दे, सोना को एक कोको कर दे, कणी दियो है बापड़ी के बुधली खातर के, जको ओ बिंगो बणा दे के बिन ब्याहस्यूं के। ना भाई, मैं तो रामगोर बुधली को ब्याह है, जको मैं तो बांगी टूम घड़ां, म्हाने तो टेम कोनी, 3 दिन फेर आ जाई के। आगे गई जण भांडा आला ने कहे, भाई कोई बर्तन दे दे, पांच बर्तन लिया। के भाई एकर मैं तो रामगोर बुधली को ब्याह है, बां खातर बर्तन तैयार करां, तू उठ जा। कठे भी जावे, आगे गई जण आप कोई काम में बतावे, चप्पल जूता लेवे तो भैया बता दे, ए निर्भागण, ए पापण है, तेरे तो खातर ना कोई बस्तर मिल्यो सिलाई, ना दर्जी मिल्यो, ना सुनार मिल्यो, ना कपड़ो मिल्यो, कीं कोनी, तू आई यहीं उठ जा, जाए बिसी के मेरलो पैर जाई। जण एक पड़ोसन आई के ले भाई, या तो क्यों दिसी, मेरे सीड़ो पड़े, ओ ले जाई तू, मैं सिड़ास्यूं के। बापड़ी कित्ती आच्छी बोलती, कित्तो सारां को काम करती, कित्तो केड़ो करती, हारी बीमारी सबने संभालती। अर इत्ती साहूकरणी, बेईमानी कोनी, राम राम करती, सबने राम के भगवान के मंदिर की पूजा करती, राम ने मानती। जद कह के तक बुधली कुत्ता सा ब्याहस्यां? के कीं कोनी, मने तो राम ही ब्याहणा आसी, मैं तो राम गई जीस्यूं। मेरो तो पति राम ही आसी। सारी सहेलियां, संगी सहेलियां थी, बुधली तू कुत्ता सा ब्याह करसी। के काला कुत्ता सा के क्यों होसी? भाई तो तिलक काला कुत्ता सा करे, मने तो राम परणीजण आसी के। ले भाई बुधली, सारो गांव आवे देखण ने, बा सहेलियां आवे, बो कदे कोई आवे, कदे कोई आवे। ले भाई देखां बुधली ने ब्याहणा आसी काला कुत्ता सागे। इयां थोड़ो देखे बोलो आवे तो राम तो आपके कई दूर चाल्यो, कालो कुत्तो आगे देखे जण आपके आवे जण के कालो कुत्तो आ गयो, सोहणो सजेड़ो आयो है। ओ देख तो सारी दुनिया के सामने दिस गयो भी कालो कुत्तो आयो है, आंगणा में बड़न लाग गयो, पड़सा कन गयो जो सोहणो राम आपके सोहणो गाजा बाजा, देखे तो ठाट लाग गया, देखे तो हीरा मोती पन्ना लागेड़ा रतन, के ओ तो राम है के। सारा ही का दर्शन करे, हाथ जोड़े, प्रणाम करे। बुधली सच्ची कही है के मने तो राम परणीजण आसी, तो राम ही आ गयो के। के कोई बुधली को सामान ना दे, बुधली के घणो ही किए, बुधली खातर सो कीं ले। सोहणी सोहणी बरियां, देखे तो चांदी की बरियां, पिन तो परागे राचा आला गेला बास कटाया, आच्छी पड़ोसणां आपके देगे, अर आपके आच्छी तरियां ब्याह फेरा करगे बीर कर दी। जण के देख कुत्तो हो, जण के मैं तो कुत्ता सागे तिलक करियो, तू राम कठूं आ गयो, के अण मने पूज्यो, मेरी याद करियो, बुध आठियों को के, अण व्रत करिया बुध आठियों को, जद करियो के मैं। आगे उठ गई बापड़ी के मैं तो नी बुध आठियों का व्रत सारी करती, मैं ही करण लाग गई, मने तो राम मिल गयो के। आगे उठ गयो भगवान राम, आपणो घर कठे है? के थे तो भाई कुत्ता, के बात होगी, मैं तो कुत्तो तिलक करियो, मेरे तो सगाई भी सागे होई। के ले बुधली तू आंख मीच पीठ फोर, पीठ फोर देखे तो काला कुत्ता के तिलक करेड़ो और आपके भाई को गल में सुआ नाल घालेड़ो देख लियो। जण के हाँ भाई, ओ ही है के गल में डोरो घाल निशानी कर गयो। के ओ ही है के राम है, अब थारो बो ही भेष धारो और बो ही रूप धारो और बो ही मने घर बताओ। देखियो जण सात कोठड़ी देखे तो बिंगे छह सात कोठा आच्छी तरियां, कोई अन्न गा भरेड़ा, कोई धन गा भरेड़ा, कोई माया गा और कोई आपके देखे तो वस्त्रां गा। सोहणा सोहणा पैर, सोहणी सोहणी फिर, सोहणी सोहणी बेगी उठणो, चूल्हा में आग ना बुझण दे, पलिंडा में पाणी ना मुकण दे, अर घर में किने आया बैठा ने, किनी ने भूखो ना जाण दे, किने तिस्यो ना जाण दे, आपणो ओ ही काम है। राम करे काम आपको, दूर जावे, बारे जावे, काम करे, बा संभाले घर ने। आच्छी तरियां चाल गई। एक पड़ोसन कहे, ए बुधली, तने तो राम ही मिल गयो, देख तू कित्ता, तू के करया? मैं बुध आठियों का व्रत करया, मैं बुध आठियों का नाम लिया, राम ने सिंवरियो, राम ने मनायो। के तो बुधली तू इयां करे, सातवीं कोठड़ी की तने तो कोन दिया, सारो ही कीं दियो है, इंगी क्यों कोन दिया? आगे गई जण के महाराज, आज तू बुधली इयां कियां बैठी है उदास होड़ी? के मने सातवीं कोठड़ी की चाबी कोन दिया। के चाबी तने दे दूं, पर मैं राम हूँ, मेरे कने सब कुछ ही है, स्वर्ग नरक सारो कीं है मेरे कने, अठे ही है, तने सारो कीं दिखास्यूं। पर तू पछतावेगी, फिर तू रोवेगी, तू रोई ना, पछताए ना, तो मैं तेरा आंसू कोन देखी चाहूँ। अर तू बता दे महाराज, मन्ने थे बताओगा तो उपाय थारे कने होसी, कोई बात नी, मैं कंट्रोल कर ल्यूंगा, पर थे ही हो मेरा, मने चाबी दे के जाओ। बो चाबी दे के उठ गयो, लारियों देखे तो कीड़ां का कुंड है, नीचे देखे तो माँ कदी कीड़ां का कुंड में फिरे है, कदी आपका टांगड़ी बो आटो निकले आपके माँ के ना, नाका माखर, हाथा माखर, मुंह माखर आटो निकले। कदी का चाकी गल में घलेड़ी, के आ की है? के आ तो मेरी माँ है। के हाँ, तेरी माँ आटो पीसती रो, आटो चोरी करती जो आटो निकले ही नाका माखर। के तो महाराज अब कियां होसी? अब तेरी मेरी बुध आठियों घणी करड़ी है, दे द्यूं। कहे बुध आठियों को व्रत तेरो भाई करे, तेरी भुरजाई करे, इने बुध आठियों को व्रत देवे, तो इंगो नी के ओ जूणी छूटे के। अब तेरा करेड़ा तो बेटी को देड़ो तो इने मिले कोनी, बेटो करगे जे व्रत माँ ने देवे तो मिल जे, बहू करगे देवे तो माँ ने मिल जे। के ले भाई जी, स्यूं मने तो मेरो भाई घर में कोनी बड़न दे, मेरी माँ को केड़ो है, इने घर में ना बड़न दे, अब मैं के करूँ के? के तेरे भाई तू यां करी, यां तो तू जाई ना, लवारी को रूप करके ले जाई, चुरिया चींपिया ले जा, सुण रूप करके जाई, तेरी भुरजाई अब कष्ट में होसी, अर आपके नानो मोटो होण आलो होसी, अर तू यां करी वचन मांग ली के भाई मैं दाई हूँ, लुहारी भी हूँ, दाई भी हूँ, मैं इंगो पेंडो छुटा दियो, मैं इंगे बदले की कोनी लियो, मन्ने की, मैं जिकी चीज मांगू नी बा दे दे आके। जन के दे देस्यां भाई, स्यूं तो कोनी मांगू मैं, ज्यादा धन कोनी मांगू थारे कोनू। के ले भाई, आगे देखे तो लोट पोटो खावे, अर यां के भाई कुण है भाई चुरिया चींप लिया, भाई मारे चुरिया चींपिया सा लिया, मेरे तो लुगाई कष्ट में, कठे लेके जाऊं, कोई मिले ही कोनी, दाई कन डॉक्टर कोई कोनी मिलियो, कठे लेके जाऊं, कियां करूं, कोई लुगाई कोनी आवे। के भाई जे तू कहे तो मैं दाई हूँ, कह जे मैं संभाल ल्यूं तो कर, मेरे वचन दे, मन्ने के मिले इंगे बदले जे मैं कष्ट छुटा दूं तो मेरो हाथ लाग जे नी, के ठीक ही हो जाए तो। के तू मांगसी बा ही चीज दे दूं। के भाई मैं सोनो चांदी कोनी मांगू, मेरे घणो ही है, मैं तो कोई और ही चीज मांगू, तू दे तो वचन दे दे। के चल भाई वचन दिया। वचन दिया जो उठ गई, जागे बन पेट पर हाथ फेरियो, और फेरते ही बिंगा ताब हे बुध आठियों, बन कहियो के हे बुध आठियों, मैं तेरा व्रत करियो हूँ, हे गणेश भगवान, बुध आठियों का व्रत करियो हूँ, ओ मेरे भाभी ने लाग जे, अर इंगो पेंडो छूट जे। तो बन आपका जलगो लेगे बिने छांटो दियो, मुंह में दियो, व्रत लेगे संकल्प लियो, तो बिंग भाभी को पेंडो छूट गयो और वो नानो सो भैयो हो गयो। भैयो यो आछो आपका नुआ धुआ के बिठा के प्लेट के सुना दियो, थाल बजा दियो, के ले भाई तेरे बुला ले किने। के भाई माँ तो है कोनी, मरेड़ी है, कुण है मेरा, तू ही थाली बजा दे, किने अड़ोस पड़ोस ने बुला ली। अर के भाई तू यां करेंगे दलियो सोर बना के दे दे, वो बना के दे दियो। अरे भाई मने दे की? के भाई मैं जद मांगू हाँ के तू बुध आठियों कर, तेरी लुगाई करे, 1.25 महीना ता करे कोनी, बाद में करसी, तू कर। अर मेरी माँ ने दियो बुध आठियों, मेरी माँ कहे के तू कुण है? के मैं बुधली हूँ, के मैं बुधियो। के बहन तू ही जको मेरी लुगाई को कष्ट मिटा दियो, संकट मिटा दियो और मेरो जन बधा दियो, नहीं तो आज दोनों ही मर जाता। के भाई मन्ने अब ना बरत ना बुला घरे ना आण दे भले, पर तू एक देख के माँ कीड़ा की कुंड में पड़ी है, आटो निकले नाक मांकर मुंह मांकर, बता मने कीड़ा खावे माँ ने चारूं मेर के। अर माँ गी या दुर्गति है, नरगा में बैठी है, सुरगा में कोनी। तो के करूँ? के बुध आठियों को व्रत करे, संकल्प ले, जल हाथ गे मां ले, अर वो व्रत जागेर बीने छांटो दे, मेरे कन सारो की स्वर्ग नरग है, मैं राम के घरे हूँ के। तो भाई भुरजाई के भाई मैं करस्यूं, मेरे बेटा की लंबी उम्र होना चाहिए, मैं देस्यूं। भुरजाई के मैं करस्यूं, बेटो के मैं करस्यूं, बेटो करे, 1.25 महीनो बनी करे, जागे दोनों जना जागे माँ ने छांटो दियो, संकल्प दियो, ए बुध आठियों, आ व्रत मेरो माँ ने देऊँ, मेरी माँ ने लागनो चाहिए। अर इंगो पीछो छूट जानो चाहिए, यूं जूणी हूँ और आपका नरगा हूँ छूट जाए, सुरगा मुड़ जाए, वैकुंठा को बास हो जाए, तो मैं बुध आठियों को व्रत ने दे दियो। दियो जन भाई बिन तो आपका बे तो आ गया, बिन आछो सुरगा में बास हो गयो। माँ हाथ जोड़े प्रणाम करे, बुधली, मैं तने कुत्ता के ब्याई, तने राम मिल गयो। तू देख, तू मने बेटी हो गई, मेरो इतो कर दियो, जको मैं इतनी दुख पावई। देख तू मरे तो के मुक्ति थोड़ी मिले, आपां अड़क मर जा, बिया मर जा, तो के पाप करेड़ो, चोरी करेड़ो, धोखाधड़ी करेड़ो, वो तो के करे नी। आजकल स्वर्ग नरक नेड़े नेड़े ही है, दूर कोनी। पहला तो जानो पड़तो, अब तो ई बस्ती में आ जाए, ई जूणी में आ जाए। तो धोखो ना करो, क्यों बेईमानी ना करो, क्यों चोरी ना करो, और बुध आठियों का व्रत जरूर करो। और कोई किंगे माँ बाप है, बेटो करे तो माँ ने देवे तो माँ ने आपके भी अड़चन दूर हो जावे, बिन जीवन दान मिल जावे, मरतो है तो बच जावे। बेटो करे माँ ने देवो, बाप ने देवो, और जे माँ करे तो बेटा ने देवो, बेटी ने देवो, बेटी को कोन लागे माँ के, भाभी के लाग जे तो माँ के कोन लागे। जन के करे ने बेटी ने जूणा में कोन करे। तो कोई भी व्रत करे, सासू ने देवो, कोई अड़चन आ जाए तो बुध आठियों का व्रत करना चाहिए बेणो। बुध आठियों का व्रत में इतो आपके फल मिले, पुण्य मिले और इतो संकट काटे। तो बुध आठियों को व्रत है, थाने साची बताऊं तो भी बुध आठियों को व्रत इसो संकट अच्छो व्रत होवे, जका में संकट कट जाए। मैं भी बहुत संकट में, दुविधा में, हारी बीमारी में पड़ी हूँ, तो मेरी भी मेरे बेटा व्रत करके मने दियो नी। तो आ देखो, आज थारे सामने वीडियो बनाऊं, थारे सामने कथा सुनाऊं, प्रेम का भजन सुनाऊं, थे भी सुनो और मैं भी सुनूं और मैं भी सुनाऊं। तो बेणो बुध आठियों को व्रत करया इतो फल मिले, पुण्य मिले। जय सिया राम, जय सिया राम। सारी बहना ने राम ही राम। आ कहानी सुनता, सुनावता ने, कहता ने, हुंकारा भरता ने, सब ने फल मिलनो चाहिए। सारी बहना कोई व्रत करियो, बुध आठियों करियो और बुध आठियों की कहानी जरूर सुनियो। क्यों जे हारी थकी व्रत जरूरत ना रहे नी, तो भी संकल्प लेगे और जरूर कहानी सुनियो। सुनिया भी के करे नी, आधो संकट कटे, विपता दूर हुवे। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम।